इतो कांई कपड़ो लाई है? संतां रे वास्ते चादर चाहिजे 12 हाथ लंबी। बे हाथे आई जिकी लुगायां ओरना में मुंडा लियोड़ी हंसे, ओ बाबो मायरो भरने आयो है कि हामी मायरो लेवने आयो है। हंसी नार अंजार की, सुन नरसी के बैण, उल्टा मांगे कापड़ा, ओ आयो मायरो देण। ओ बाबो कांई मायरो भरी, ओ तो अठे हामी कपड़ा मांगे। लुगायां ऊभी ऊभी बातां करे, सैयां, म्हारे सगां रे किण बात रा टोटा? चंदन घसणे रे वास्ते यां रे कने मोटा चगलोटा, म्हारे सगां रे साथे लारे देखो, केड़ा फूटरा फूटरा संत आया है। ए भजन एड़ा बढ़िया गावे, थारे कोई जागण दिरावणो होवे तो आज ले जाइजो भले ही। यां रा घाटा ही मोटा, जीमणी घणो ही भावे याने। एक एक साधु जीमे जणे देख लीजो भले। ब्याई जी नाचे जणे एड़ा फूटरा लागे, गळा में तुलसी जी रो हीरो पहरियोड़ो। नरसी जी नाचे जणे कणी वो हीरो अठी लागे अन कणी अठी लागे। नरसी जी कहे, हंसे जिका हंसो भाई। सुण नरसी करुणा करी, कर लई मरदंग ताल। आम फलिया केला फलिया, फूली सबे रसाल। अबे नैनी बाई बधावे। सहेलियां आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। मोरियो मोरियो नरसी जी रे द्वार। सहेलियां हे आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। लंका जीत्या जी आया लक्ष्मण राम। सहेलियां हे आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। मथुरा गढ़ जी जन्म्या जदुनाथ। सहेलियां हे आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। व्रज नृपत जी राख्यो बृजराज। सहेलियां हे आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। द्रौपदी की राखी सभा बिच लाज। सहेलियां हे आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। के तो जिण दिन आंबो मोरियो। गज नृपत जी राख्यो दीनानाथ। सहेलियां हे आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। के तो दास कबीर रस पियो। के तो दास कबीर रस पियो। कैरी चूसी जी गुरु गोरखनाथ। सहेलियां हे आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। या तो नरसी जी री बाई विनती। या तो नरसी जी री भाई विनती। प्रभु आयो माहेरो ले साथ। सहेलियां हे आंबो मोरियो। सहेलियां हे आंबो मोरियो। बधावा, हरख सूं घर आई सब बाम। अपने अपने भवन में करण लगी सब काम। खूब लाड कोड रे साथे बधावो हो गयो। नैनी बाई पाछी आपरे सखियां रे साथे गीत गावती, ढोल बजावती, सब पाछी आप आपरे घरे गई। नरसी जी महाराज संतां ने लियोड़ा और आपरे कुटिया में। पधारो संतां जी पधारो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। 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 राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। श्री राधा रमण हरि गोविंद बोलो। अठीने नैनी बाई रा सासू जी। बाई को बुलवाई के सासू पूछे रे, कितोक वर्षी माहेरो किताक ल्याया वेश। नैनी बाई रा सासू जी नैनी बाई ने आवाज लगावे, अरे बींदणी सा, नैनी बाई कठी गया? कपड़ा री गांठ में भार घणो है। अरे बहू जी, ओ बींदणी सा, कहो न बहू जी थारा बाबा जी री बात जी। कहो नी बहू जी थारा बाबा जी री बात। कितरा तो ल्याया छे थारे दो वड़ते वड़दात। अरे। कितरा तो ल्याया छे थारे दो वड़ते वड़दात। हरि। होली होली चालो बोवण गटड़ो होसी भार जी। होली होली चालो बोवण गटड़ो होसी भार। नारायण की बहू तू तो भूगता उतार। हरे। नारायण की बहू तू तो भूगता उतार। हरि। नन्ही बाई रा सासू जी नन्ही बाई ने आवाज दी, अरे बींदणी सा, अठी आओ। ए होले होले किकर चालो, कपड़ा री गांठ में भार घणो है कांई। अरे नारायणा री बहू, अठी आ। इतो कांई घर में काम करे, देख थारी जेठाणी अठे भारियां मरे। आंगणा रे मायने नन्ही बाई रा सासू जी देखो नन्ही बाई सूं लड़े। ए देखो याद राखजो, घर में लड़ायां किकर शुरू होवे, आपां आपां री वाणी रे ऊपर ध्यान नहीं देवां जणे। यदि सासू आपरी बहू ने बेटी री तरह माने, तो कोई घर में लड़ाई हो सके कांई? और यदि सासू बहू ने बेटी री तरह नहीं मान, बहू माने और पछे हुकूमत चलावे, मैं सासू हूं, जण पछे घर में महाभारत ही होई और कांई होई। याद राखजो, आज ज्यूं थे थारी बेटी ने किकर आदर देवो, ज्यूं बहू ने आदर दोला तो थारे घर में प्रेम रेवेला। और सासू यदि बहू ने आदर नहीं देवे, बेटी ने तो हृदय लगावे ने बहू ने धक्का देवे। पर याद राखजो, बेटी तो 4 दिन घर में रेवे, पांचवें दिन राखो तो बा कांई कही, लारे बारे रोटी कुण करी? और एक बार बहू, जिको थारे घर में एक नौकर काम नहीं करे, वो काम थारे आ बहू करे। थारे घर में झाड़ू पोछो लगावे, थारे रोटी बणाइन देवे, थारे सामी हाथ जोड़न खड़ी रेवे। आज बहू ने आदर नहीं दोला तो बताओ घर में किकर बातड़ी बैठेला। आज नन्ही बाई रा सासू जी नन्ही बाई ने कहवे, यूं होले होले किकर बो हो, कपड़ा री गांठ में भार घणो है कांई। नन्ही बाई कहवे, सासू जी, जो म्हारा पिताजी यदि आज अठे मायरो मुलाइन लेन आवता, तो याने पुराने बाजार में टूटोड़ी दुकान में क्यों ठहरावता? सासू जी, भला ही भला भूंडा कड़े ही कहीजो, मैं तो म्हारे पिताजी ने देख के ही राजी। मायरो नहीं लाया तो कम से कम आया तो खरी। के वो नन्ही बाई रो देवर नराणो, जिण रे आंख रो ठिकाणो ही नहीं। वो नराणो कई ठा कठे ही बैठो हो, वो नराणो दौड़तो दौड़तो आयो और आई और नैनी बाई ने कांई कहवे, आया तो मैं दर्शन पाया, मेल द्यो घरां जी। आया तो मैं दर्शन पाया, मेल द्यो घरां। ब्याई जी ने देख्या मैं तो लाजां ही मरां। ब्याई जी ने देख्या मैं तो लाजां ही मरां। हरी। नराणो कहवे, भाभी, म्हारा पिताजी आया तो यांने पाछा मेल दो, मैं तो थारे पिताजी ने देख के लाजां मरां। नैनी बाई कहवे, अरे देवर, धन रे बिना मिनख री इज्जत ही कोई नी। के बा नैनी बाई री नणंद बाई, कवाड़ा फाड़ नैनी बाई ने कहवे, भाभी, कांई बोल बोले, थारे जैड़ी दिन में 20 लाऊं। यांने पूछो, हुरत में एकाधी फेर लाइन बताओ के नी। अबे देखो, नैनी बाई री सास, नणंद, ए लारे देखो देवर जी, आंख रो ठिकाणो ही नहीं। ए हैंग नैनी बाई सूं लड़िया। जण नैनी बाई कहवे, ओ कांई, मैं यांरो कांई बिगाड़ियो, जिको देखो आज एड़ा एड़ा बोल बोले। नैनी बाई ने दुख हुयो। नैनी बाई आपरे पिताजी कने गई, नरसी जी कने। नरसी जी कने जान कहवे, पिताजी। पुत्री तो दौड़ पिता कने ही गई जी। पुत्री तो दौड़ पिता कने ही गई। म्हाने म्हारा बाबा जी वे मोडियों की कही। हरी। म्हाने म्हारा बाबा जी वे मोडिया की कही। हरी। मोडियों की कहिया बेटी कीजे नहीं रीस जी। मोडिया की कहिया बेटी कीजे नहीं रीस। मोडिया ठाकुर जी का 20 बाई 20। हरी। मोडिया ठाकुर जी का 20 बाई 20। हरी। और कोई मोडियो छे एक दो ये बार जी। और कोई मोडियो छे एक दो बार। नरसीलो तो मोडियो छे लाख करोड़ बार। हरी। नरसीलो तो मोडियो छे लाख करोड़ बार। हरी। नैनी बाई नरसी जी रे कने जान कहवे, पिताजी, हैंग घर रा मने मोडिया री जाई कहवे। नरसी जी कहवे, नैनी बाई, मोडिया री जाई कया रीस नहीं करणी। और कोई मोडियो एक दो ही बार और नरसी मोडियो लाख करोड़ बार। और तो कोई खूणा में छाने बैठ माळा फेरतो होवेला, पर ओ नरसी तो चौड़े धारे, हाँ, हाँ, करतालां बजाई भगवान ने याद करे। नैनी बाई, मोडिया री कया रीस नहीं करणी, जाओ थारे घरे जाओ। नैनी बाई दुखी होइन कहवे, घर रा लड़िया जणे तो अठे आई, अठे आई तो पिताजी कहवे पाछा जाओ। नरसी जी कहवे, देख नैनी बाई, हरि सुमिरण सूं अघ जरे, कोटि विघ्न टल जाय। हरि आगे पीछे खड़ा, संकट माही सहाय। भगवान रो नाम लिया पाप खत्म होवे। देखो, भगवान आगे खड़ा, भगवान लारे खड़ा और संकट में भी साथ देने वाला है तो एक भगवान। बताओ, भगवान रे सिवाय और हमेशा कुण साथ दे सके? अरे भाई, दुनिया तो बनी बनी के सब कोई साथी, बिगड़ी में नहीं कोई रे। पर परमात्मा सुख में भी साथे है और दुख में भी परमात्मा ही साथे है। महापुरुष फरमावे, सुख के सागर राम है, दुख के भंजनहार। राम चरण तजिए नहीं, भजिए बारंबार। सुख और दुख रा संगाती एक राम जी महाराज है। इण वास्ते नरसी जी कहवे, नैनी बाई, थे भगवान ने याद करो। नैनी बाई कहवे, म्हारा सासू नित लड़े माहेरा रे काज, आया हाथ हिलावता मोई उल्टी आवे लाज। म्हारा सासू जी तो म्हारे मासू माहेरा रे वास्ते लड़ायां करे, और थे अठे हाथ हिलावता आया हो, ओ हाथां रो टोळो अठे लेन क्यों आया? आ सब नागर कुल रा लोग म्हारी हंसी करे, थे मने अठे क्यों लाजां मारने रे वास्ते आया? आज नैनी बाई आंखों में आंसू टपकावती टपकावती कहवे, पिताजी, मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। मायड़ होई तो भरे माहेरो, के मायड़ का जाया हो। के मायड़ का जाया हो। भरी सभा में करे रे उजली, जाके है मान सवाया हो। भरी सभा में करे रे उजली, राखे मान सवाया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। ताल मृदंग झांझ डफ झालर संग मोट्या ले आया हो। संग मोट्या ले आया हो। सब नागर मिल करत मसकरी, थोड़ा नहीं शरमाया हो। सब नागर मिल करत मसकरी, थोड़ा नहीं शरमाया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। मोहि लजावन आया हो पिताजी, मोहि लजावन आया हो। नैनी बाई कहवे, पिताजी, थे मने क्यों लजा मारने रे वास्ते अठे आया? यदि जन्म देने वाली म्हारी माँ होती, माँ जायो भाई होतो तो जरूर भरी सभा में मने चूंदड़ी ओढ़ावता। भाई रे बिना कुण देखो बहन रो मान राखे। थे तो ढोलकां न मजीरा लेन अठे आया हो, हाजां रो टोळो लेन आया हो। ए सब नागर कुल रा लोग भेळा होई म्हारी मस्करी करी। थे मने कोई थोड़ी लजा नहीं मारी। थे मने क्यों लजा मारने रे वास्ते अठे आया? नरसी जी कहवे, नैनी बाई, बाई चिंता मत करो, मन में धीरज धार, मन माने जो मांगजो देसी सिरजनहार। नरसी जी कहवे, नैनी बाई,